आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मुकेश चकिया। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। हाँ, ढेर लोग लेके गइल तब दर्द नहीं भइल। ढेर लोग लेके गइल तब दर्द नहीं भइल। जाने तू आज मैया हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया। ढेर लोग लेके गइल तब दर्द नहीं भइल। ढेर लोग लेके गइल तब दर्द नहीं भइल। जाने तू आज मैया हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार डीजे प्रस्तुति। मुकेश चकिया। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जिंदगी में हमारा भइल बड़ी धोखा। दिलवाई फिर भी दिहला से सबके मौका। रब से बदुआ हंसत रही पागल दीवाना रहे तोहर कहीं। सोना सोना हमर सोना करे ढेर जाने सोना। सोना सोना हमर सोना करे ढेर जाने सोना। प्यारे अपन जतैया हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार डीजे प्रस्तुति। मुकेश चकिया। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। प्यार में तू ही सबे कहलू लीला। सच्चा मोहब्बत हमको नहीं मिला। राहुल कहे देर ना लगइहा जाए के बेरा मुहावा रान देखइहा। अमित आशिक कहता रे दिल में तोहरा रहता रे। अमित आशिक कहता रे दिल में तोहरा रहता रे। अब किरिया न खइहा हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया हो भर लोटा लेके जइहा हो। खुनवे से मेहदी रचैया हो। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।